जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं किरण वर्मा। मतदाता सूची म नांव जुड़वाए बर काली अउ परन दिन यानी 19 अउ 20 अगस्त के मतदान केंद्र म विशेष शिविर के आयोजन करे जाही। ए विशेष शिविर म नवा मतदाता मन नांव जोड़े बर आवेदन प्रस्तुत कर सकत हे। इही बीच रायपुर के डॉक्टर राधाबाई शासकीय नवीन कन्या महाविद्यालय म मतदाता जागरूकता अभियान चलाए गिस। प्रवर्तन निदेशालय, ईडी ह छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म याचिका दायर करके प्रदेश म कोयला घोटाला अउ अवैध वसूली मामला म घलो सीबीआई जांच के मांग करिन हे। अवइया विधानसभा चुनाव बर कांग्रेस ह चुनाव घोषणा पत्र समिति के गठन कर दे हे। वन मंत्री मोहम्मद अकबर ल समिति के अध्यक्ष बनाए गे हे। उहें, समिति म कैबिनेट मंत्री समेत 23 सदस्य शामिल करे गे हे। उहें, भारतीय जनता पार्टी डहार ले चुनाव घोषणा पत्र तियार करे बर प्रदेश के नागरिक मन ले सुझाव ले जात हे। अब तक लगभग 50,000 सुझाव पार्टी ल मिल चुके हे। अवइया शिक्षा सत्र ले प्रदेश के स्कूल मन म कक्षा पहली ले पांचवीं तक छत्तीसगढ़ी भाखा के संगे संग आदिवासी क्षेत्र मन म स्थानीय बोली ल पाठ्यक्रम म शामिल करे जाही। रायपुर के पॉलिटेक्निक कॉलेज म आज प्लेसमेंट कैंप के आयोजन करे गिस। ए मउका म मौजूद युवा मन ल मतदाता जागरूकता कार्यक्रम के तहत मतदान के शपथ देवाए गिस। रायपुर जिला रोजगार केंद्र डहार ले काली 19 अगस्त के बीरगांव के इंडस्ट्रियल सेक्टर म आडवाणी स्कूल म रोजगार मेला के आयोजन करे जाही। एमा 300 ले जादा पद मन म भर्ती करे जाही। सद्भावना दिवस के मौका म आज राजभवन के जम्मो अधिकारी अउ कर्मचारी मन शांति, सद्भाव अउ एकता स्थापित करे के शपथ लीन। अउ मौसम विभाग ह अवइया 12 घंटा के दौरान प्रदेश के कांकेर, बीजापुर अउ नारायणपुर जिला बर ऑरेंज अलर्ट जारी करके एक दू जगह म भारी बरसा होए के चेतावनी घलो दे हे। ए रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।